Welcome to Learning the Bhagavad Gita, Chapter 7, Text 1 through 15. Srimad Bhagavad Gita, Dhyan Vandan. Om Partaya Pratibodhitam Bhagavata Narayane Swayam Vyasena Gratitam Purana Munina Madhye Mahabharatam Advaitamrutavarshiniം Bhagavatim Ashtadasādhyayini Mambatvam Anusandadami Bhagavad Gite Bhavedvaishinam Yam Brahma Varunendra Rudra Maruta Stunvanti Divetave Vedai Sangapada Kramopanishadai Gayantiyam Samaga Dhyanavasti Tadadgatena Manasa Pashyantiyam Yogino Yashantam Navidu Surasuragana Devayatasmai Namaha. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Jai Shri Krishna Chaitanya, Prabhu Nityananda, Shri Advaita Gadadhar, Shivasadi Gaura Bhakta Vrinda. Chapter 7, Text number 1. Shri Bhagavan Uvacha Maya Sakta Manaha Partha Maya Sakta Manaha Partha Maya Sakta Manaha Partha Yogam Yunjanmadashrayah Yogam Yunjanmadashrayah Yogam Yunjanmadashrayah Maya Sakta Manaha Partha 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 Yogam Yunjanmadashrayah Asamsayam Samagram Mam Asamsayam Samagram Mam Asamsayam Samagram Mam Yata Gnatsati Tachunu Yata Gnatsasi Tachunu Yata Gnatsasi Tachunu Asamsayam Samagram Mam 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 Yata Gnatsasi Tachunu Maya Sakta Manaha Partha Yogam Yunjanmadashrayah Asamsayam Samagram Mam Yata Gnatsasi Tachunu Maya Sakta Manaha Partha Yogam Yunjanmadashrayah Asamsayam Samagram Mam Yata Gnatsasi Tachunu Maya Sakta Manaha Partha Yogam Yunjanmadashrayah Asamsayam Samagram Mam Yata Gnatsasi Tachunu Maya Sakta Manaha Partha
योगं युञ्जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. Chapter 7, text number 2. ज्ञानं तेहं सविज्ञानम. ज्ञानं तेहं सविज्ञानम. ज्ञानं तेहं सविज्ञानम. ज्ञानं तेहं सविज्ञानम. इदं वक्ष्याम्य अशेषतः. इदं वक्ष्याम्य अशेषतः. इदं वक्ष्याम्य अशेषतः. इदं वक्ष्याम्य अशेषतः. ज्ञानं तेहं सविज्ञानम. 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 इदं वक्ष्याम्य अशेषतः. यज्ञात्वा नेह भूयोन्यज. यज्ञात्वा नेह भूयोन्यज. यज्ञात्वा नेह भूयोन्यज. यज्ञात्वा नेह भूयोन्यज. ज्ञातव्यम अवशिष्यते. ज्ञातव्यम अवशिष्यते. ज्ञातव्यम अवशिष्यते. ज्ञातव्यम अवशिष्यते. यज्ञात्वा नेह भूयोन्यज. यज्ञात्वा ने यज्ञात्वाम अवशिष्यते. यज्ञात्वा नेह भूयोन्यज. ज्ञातव्यम अवशिष्यते. यज्ञात्वा नेह भूयोन्यज. यज्ञात्वाम अवशिष्यते. यज्ञात्वा नेह भूयोन्यज. ज्ञातव्यम अवशिष्यते. ज्ञानं तेहं सविज्ञानम. इदं वक्ष्याम्य अशेषतः. यज्ञात्वा नेह भूयोन्यज. ज्ञातव्यम अवशिष्यते. ज्ञानं तेहं सविज्ञानम. इदं वक्ष्याम्य अशेषतः. यज्ञात्वा नेह भूयोन्यज. ज्ञातव्यम अवशिष्यते. ज्ञानं तेहं सविज्ञानम. इदं वक्ष्याम्य अशेषतः. यज्ञात्वा नेह भूयोन्यज. ज्ञातव्यम अवशिष्यते. Chapter 7, text number 3. मनुष्याणां सहस्रेषु. मनुष्याणां सहस्रेषु. मनुष्याणां सहस्रेषु. मनुष्याणां सहस्रेषु. कश्चिद् यतति सिद्धये. कश्चिद् यतति सिद्धये. कश्चिद् यतति सिद्धये. मनुष्याणां सहस्रेषु. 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 कश्चिद् यतति सिद्धये. यततामपि सिद्धानां. यततामपि सिद्धानां. यततामपि सिद्धानां. कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. यततामपि सिद्धानां. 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 कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. मनुष्याणां सहस्रेषु. कश्चिद् यतति सिद्धये. यततामपि सिद्धानां. कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः.
मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः। मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः। Chapter 7, text number 4. भूमिरापो नलो वायुः भूमिरापो नलो वायुः भूमिरापो नलो वायुः भूमिरापो नलो वायुः खम मनो बुद्धिरेव च खम मनो बुद्धिरेव च खम मनो बुद्धिरेव च खम मनो बुद्धिरेव च। भूमिरापो नलो वायुः खम मनो बुद्धिरेव च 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 भूमिरापो नलो वायुः खम मनो बुद्धिरेव च। अहंकार इतीयं मे अहंकार इतीयं मे अहंकार इतीयं मे अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृति रस्तदा भिन्ना प्रकृति रस्तदा भिन्ना प्रकृति रस्तदा। अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृति रस्तदा अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृति रस्तदा। अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृति रस्तदा अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृति रस्तदा अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृति रस्तदा। भूमिरापो नलो वायुः खम मनो बुद्धिरेव च अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृति रस्तदा। भूमिरापो नलो वायुः खम मनो बुद्धिरेव च अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृति रस्तदा। भूमिरापो नलो वायुः खम मनो बुद्धिरेव च अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृति रस्तदा। भूमिरापो नलो वायुः खम मनो बुद्धिरेव च अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृति रस्तदा। Chapter 7, text number 5. अपरेय मितस्त्वन्याम अपरेय मितस्त्वन्याम अपरेय मितस्त्वन्याम अपरेय मितस्त्वन्याम प्रकृतिं विद्धि मे पराम प्रकृतिं विद्धि मे पराम प्रकृतिं विद्धि मे पराम प्रकृतिं विद्धि मे पराम। अपरेय मितस्त्वन्याम प्रकृतिं विद्धि मे पराम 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 अपरेय मितस्त्वन्याम प्रकृतिं विद्धि मे पराम। जीवभूतां महाबाहो जीवभूतां महाबाहो जीवभूतां महाबाहो जीवभूतां महाबाहो येदं धार्यते जगत् येदं धार्यते जगत् येदं धार्यते जगत्। जीवभूतां महाबाहो येदं धार्यते जगत् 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 जीवभूतां महाबाहो येदं धार्यते जगत्। अपरेय मितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे पराम जीवभूतां महाबाहो येदं धार्यते जगत् अपरेयं मितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे पराम जीवभूतां महाबाहो
येदं धारते जगत् अपरियमितस्त्वन्यं प्रकृतिं विद्धि मे परम जीवभूतं महाबाहो येदं धारते जगत् अपरियमितस्त्वन्यं प्रकृतिं विद्धि मे परम जीवभूतं महाबाहो येदं धारते जगत्। Chapter 7, text number 6. एतद् योनीनि भूतानि, एतद् योनीनि भूतानि, एतद् योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय, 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 सर्वाणीत्युपधारय। एतद् योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय, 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 एतद् योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय। अहं कृत्स्नस्य जगतः, अहं कृत्स्नस्य जगतः, अहं कृत्स्नस्य जगतः, अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा, प्रभवः प्रलयस्तथा, प्रभवः प्रलयस्तथा, प्रभवः प्रलयस्तथा। अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा, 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 अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा। एतद् योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय, अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा। एतद् योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय, अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा। एतद् योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय, अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा। एतद् योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय, अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा। Chapter 7, text number 7. मत्तः परतरं नान्यत्, मत्तः परतरं नान्यत्, मत्तः परतरं नान्यत्, मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय, किंचिदस्ति धनंजय, किंचिदस्ति धनंजय। मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय, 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 मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय। मयि सर्वमिदं प्रोतं, मयि सर्वमिदं प्रोतं, मयि सर्वमिदं प्रोतं, मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव, सूत्रे मणिगणा इव, सूत्रे मणिगणा इव। मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव, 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 मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव,
मयि सर्वमिदं प्रोक्तं सूत्रे मणिगणा इव मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोक्तं सूत्रे मणिगणा इव मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोक्तं सूत्रे मणिगणा इव मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोक्तं सूत्रे मणिगणा इव मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोक्तं सूत्रे मणिगणा इव Chapter 7 text number 8 रसोहम अपशु कौन्तेय रसोहम अपशु कौन्तेय रसोहम अपशु कौन्तेय रसोहम अपशु कौन्तेय प्रभास्मि शशि सूर्ययोः प्रभास्मि शशि सूर्ययोः प्रभास्मि शशि सूर्ययोः प्रभास्मि शशि सूर्ययोः रसोहम अपसु कौन्तेय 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 प्रभास्मि शशि सूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु प्रणवः सर्ववेदेषु प्रणवः सर्ववेदेषु प्रणवः सर्ववेदेषु शब्दः कै पौरुषं नुषु शब्दः कै पौरुषं नुषु शब्दः कै पौरुषं नुषु शब्दः कै पौरुषं नुषु प्रणवः सर्ववेदेषु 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 शब्दः कै पौरुषं नुषु रसोहम अपसु कौन्तेय प्रभास्मि शशि सूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दः कै पौरुषं नुषु रसोहम अपसु कौन्तेय प्रभास्मि शशि सूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दः कै पौरुषं नुषु रसोहम अपसु कौन्तेय प्रभास्मि शशि सूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दः कै पौरुषं नुषु Chapter 7 text number 9 पुण्यो गन्धः पृथिव्यां च पुण्यो गन्धः पृथिव्यां च पुण्यो गन्धः पृथिव्यां च पुण्यो गन्धः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसो तेजश्चास्मि विभावसो तेजश्चास्मि विभावसो तेजश्चास्मि विभावसो पुण्यो गन्धः पृथिव्यां च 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 तेजश्चास्मि विभावसो जीवनं सर्वभूतेषु जीवनं सर्वभूतेषु जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु तपश्चास्मि तपस्विषु तपश्चास्मि तपस्विषु
जीवनम सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु। जीवनम सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु। जीवनम सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु। जीवनम सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु। पुण्यो गंधः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसो। जीवनम सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु। जी पुण्यो गंध पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसो। जीवनम सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु। पुण्यो गंध पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसो। जीवनम सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु। पुण्यो गंध पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसो। जीवनम सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु। Chapter 7, text number 10. बीजम माम सर्वभूतानाम। बीजम माम सर्वभूतानाम। बीजम माम सर्वभूतानाम। बीजम माम सर्वभूतानाम। विद्धि पार्थ सनातनम। विद्धि पार्थ सनातनम। विद्धि पार्थ सनातनम। विद्धि पार्थ सनातनम। बीजम माम सर्वभूतानाम। विद्धि पार्थ सनातनम। बीजम माम सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम। बीजम माम सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम। बीजम माम सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम। बुद्धिर्बुद्धिमतामस्मि। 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 तेजस तेजस्विनामहम्। तेजस तेजस्विनामहम्। तेजस तेजस्विनामहम्। बुद्धिर्बुद्धिमतामस्मि। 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 तेजस तेजस्विनामहम्। बीजम माम सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम। बुद्धिर्बुद्धिमतामस्मि। तेजस तेजस्विनामहम्। बीजम माम सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम। बुद्धिर्बुद्धिमतामस्मि। तेजस तेजस्विनामहम्। बीजम माम सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम। बुद्धिर्बुद्धिमतामस्मि। तेजस तेजस्विनामहम्। बीजम माम सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम। बुद्धिर्बुद्धिमतामस्मि। तेजस तेजस्विनामहम्। Chapter 7, text number 11. बलम बलवताम चाहम। बलम बलवताम चाहम। बलम बलवताम चाहम। बलम बलवताम चाहम। काम राग विवर्जितम। काम राग विवर्जितम। काम राग विवर्जितम। बलम बलवताम चाहम। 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 काम राग विवर्जितम। धर्मा विरुद्ध भूतेषु। धर्मा विरुद्ध भूतेषु। धर्मा विरुद्ध भूतेषु।
कामोऽस्मि भरतर्षभ, कामोऽस्मि भरतर्षभ, कामोऽस्मि भरतर्षभ, कामोऽस्मि भरतर्षभ। धर्मा विरुद्ध भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ, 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 धर्मा विरुद्ध भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ। बलं बलवतां चाहं कामराग विवर्जितम्, धर्मा विरुद्ध भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ। बलं बलवतां चाहं कामराग विवर्जितम्, धर्मा विरुद्ध भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ। बलं बलवतां चाहं कामराग विवर्जितम्, धर्मा विरुद्ध भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ। बलं बलवतां चाहं कामराग विवर्जितम्, धर्मा विरुद्ध भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ। Chapter 7, text number 12. ये चैव सात्विका भावा, ये चैव सात्विका भावा, ये चैव सात्विका भावा, ये चैव सात्विका भावा। राजसास् तामसाश्च ये, राजसास् तामसाश्च ये, राजसास् तामसाश्च ये, राजसास् तामसाश्च ये चैव सात्विका भावा, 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 राजसास् तामसाश्च। मत्त एवेति तान् विद्धि, मत्त एवेति तान् विद्धि, मत्त एवेति तान् विद्धि, मत्त एवेति तान् विद्धि। न त्वहं तेषु ते मयि, न त्वहं तेषु ते मयि, न त्वहं तेषु ते मयि, न त्वहं तेषु ते मयि। मत्त एवेति तान् विद्धि, न त्वहं तेषु ते मयि, मत्त एवेति तान् विद्धि, न त्वहं तेषु ते मयि। मत्त एवेति तान् विद्धि, न त्वहं तेषु ते मयि, मत्त एवेति तान् विद्धि, न त्वहं तेषु ते मयि, मत्त एवेति तान् विद्धि, न त्वहं तेषु ते मयि, मत्त एवेति तान् विद्धि, न त्वहं तेषु ते मयि। ये चैव सात्विका भावा, राजसास् तामसाश्च मत्त एवेति तान् विद्धि, न त्वहं तेषु ते मयि। ये चैव सात्विका भावा, राजसास् तामसाश्च मत्त एवेति तान् विद्धि, न त्वहं तेषु ते मयि। ये चैव सात्विका भावा, राजसास् तामसाश्च मत्त एवेति तान् विद्धि, न त्वहं तेषु ते मयि। ये चैव सात्विका भावा, राजसास् तामसाश्च मत्त एवेति तान् विद्धि, न त्वहं तेषु ते मयि। Chapter 7, text number 13. त्रिभिर्गुणमयैर् भावैर्, त्रिभिर्गुणमयैर् भावैर्, त्रिभिर्गुणमयैर् भावैर्, त्रिभिर्गुणमयैर् भावैर्, त्रिभिर्गुणमयैर् भावैर्। एभिः सर्वमिदं जगत्, एभिः सर्वमिदं जगत्, एभिः सर्वमिदं जगत्, एभिः सर्वमिदं जगत्। त्रिभिर्गुणमयैर् भावैर्, एभिः सर्वमिदं जगत्, त्रिभिर्गुणमयैर् भावैर्, एभिः सर्वमिदं जगत्।
तिबिर्गुणमयैर्भावैर् एभिः सर्वमिदं जगत् तिबिर्गुणमयैर्भावैर् एभिः सर्वमिदं जगत् तिबिर्गुणमयैर्भावैर् एभिः सर्वमिदं जगत् तिबिर्गुणमयैर्भावैर् एभिः सर्वमिदं जगत् मोहितं नाभिजानाति मोहितं नाभिजानाति मोहितं नाभिजानाति मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम् मामेभ्यः परमव्ययम् मामेभ्यः परमव्ययम् मामेभ्यः परमव्ययम् मोहितं नाभिजानाति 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 मामेभ्यः परमव्ययम् तिबिर्गुणमयैर्भावैर् एभिः सर्वमिदं जगत् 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 मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम् Chapter 7, text number 14. Devi Esha Gunamayi. Devi Esha Gunamayi. Devi Esha Gunamayi. Mama Maya Duratyaya. Mama Maya Duratyaya. Mama Maya Duratyaya. Devi Esha Gunamayi. Mama Maya Duratyaya. देवी एषा गुणमयी मम माया दुरत्यया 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 मामेव ये प्रपद्यन्ते मामेव ये प्रपद्यन्ते मामेव ये प्रपद्यन्ते मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतां तरन्ति ते माया मेतां तरन्ति ते माया मेतां तरन्ति ते माया मेतां तरन्ति ते मामेव ये प्रपद्यन्ते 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 माया मेतां तरन्ति ते देवी एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतां तरन्ति ते देवी एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतां तरन्ति ते देवी एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतां तरन्ति ते देवी एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतां तरन्ति ते Chapter 7, text number 15. Namam duskritino mudha. Namam duskritino mudha. Namam duskritino mudha. Namam duskritino mudha. Prapadyante naradama. Prapadyante naradama. Prapadyante naradama. Prapadyante naradama. नमाम दुष्कृतिनो मूढ़ा प्रपद्यन्ते नराधमाः
न मां दुष्कृतिनो मूढ़ा प्रपद्यन्ते नराधमाः न मां दुष्कृतिनो मूढ़ा प्रपद्यन्ते नराधमाः न मां दुष्कृतिनो मूढ़ा प्रपद्यन्ते नराधमाः न मां दुष्कृतिनो मूढ़ा प्रपद्यन्ते नराधमाः न मां दुष्कृतिनो मूढ़ा प्रपद्यन्ते नराधमाः मायया पहुरज्ञाना मायया पहुरज्ञाना मायया पहुरज्ञाना मायया पहुरज्ञाना आसुरं भावमाश्रिताः आसुरं भावमाश्रिताः आसुरं भावमाश्रिताः आसुरं भावमाश्रिताः आसुरं भावमाश्रिताः मायया प्रवृत्तज्ञाना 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 आसुरं भावमाश्रिताः न मां दुष्कृतिनो मूढ़ा प्रपद्यन्ते नराधमा मायया प्रवृत्तज्ञाना आसुरं भावमाश्रिताः न मां दुष्कृतिनो मूढ़ा प्रपद्यन्ते नराधमाः मायया प्रवृत्तज्ञाना आसुरं भावमाश्रिताः न मां दुष्कृतिनो मूढ़ा प्रपद्यन्ते नराधमाः मायया प्रवृत्तज्ञाना आसुरं भावमाश्रिताः हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे।